सम्मान नी करिस, रावण बहुरिया के सम्मान नी करिस। अउ जेकर घर में बेटी के, बहिनी के सम्मान हे, ओकरे घर में भगवान जाथे। सबरी दाई के आंखी डहर ले आंसू आगे। मतंग जी कहे, बेटी सबरी, मत रो बेटी, मत रो। दुनिया में तोर नाम अमर रही, संसार के बड़े बड़े इतिहास में तोर नाम छपही बेटी। जेन ते त्याग करे हस ओ त्याग के फल तोला जरूर मिलही किहिस सबरी ला। अब आदमी जब त्याग करथे ना, ओकर फल मिलथे। ते भगवान के दरबार में अगर 1 घंटा के समय देबे, त याद रखबे, तोर जीवन सुखमय हो जाही। हाँ, चारी चुगली के लिए आदमी के पास समय है, लेकिन राम कथा के लिए इंसान के पास समय नहीं है। ताश खेले बर आदमी के समय है, लेकिन राम कथा में जाए आदमी के पास समय नहीं है। हाँ, अरे साथ देने वाला कोई नहीं है, केवल एक ही राम ही है। डोकरा मरथे त कतका कन दिया जलाथे जानथस? कतका कन दिया जलाथे? हैं? डोकरा मरथे त कतका कन दिया जलाथे वो? तुम्हर गांव में 365 दिया। एक गांव में गेंव, डोकरा बर अब्बड़ अकन दिया ल निकाले रहे, सब दिया जलात रहे। मैं पूछेंव, अतका कन दिया ल काबर जलाथो भैया? त किहिस, एकर बड़े बेटा नौकरी में हे, कलेक्टर ऑफिस में, एक झन बेटा शिक्षाकर्मी, एक झन बहुरिया हे, उहू शिक्षाकर्मी, एक झन बहुरिया बेटा आंगनबाड़ी में हे रे गजानन। कोन दिया जलाए के चक्कर पड़ही, तेकर सेती 365 दिया एके घांव जलाथन किहिस। मैं केहेंव, बहुत बढ़िया केहेंव। हाँ, जेन बबा कमा कमा के बेटा बर 10 एकड़ जमीन बनइस, जेन बबा कमा कमा के बेटा के नौकरी लगइस, जेन बहुरिया ल लाने बर बबा दर दर के ठोकर खइस, ओ बहुरिया ला ओ बेटा कर बाप के लिए 5 मिनट के दिया जलाए टाइम नहीं है। आदमी कथे कि हमारा परिवार है, अरे एकर पास तोर लिए 5 मिनट के समय नहीं है। हाँ, मरही त मरन दे ना, डोकरा ल मोला देखन नहीं भाई वो। हाँ, अइसे कथे। तुमन ला नहीं कहत हों, मोर गाँव सुने हों मैं हा। का? मर नहीं जातिस? हाँ। अइसे तक कथे गा, कई झन ला देखबे। अउ ते आज जइसे दूसरा ल कहत हस, नहीं काली तहूँ ल कही। ते कइसे भूल गे ते? जो जैसा करेगा वैसा फल पाएगा। अगर भक्ति करोगे तो भगवान मिलेगा, अगर दूसरे की चारी करोगे, चुगली करोगे तो तुम्हें शैतान मिलेगा। त जीवन में जेन भक्ति करथे तेकरे तीर में भगवान जाथे। सबरी दाई ल मतंग जी महाराज कहे, बेटी, आही जरूर राम ह। धीरे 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 समय बीतत सबरी दाई के। भगवान राम के नाम गुणानुवाद करत हे, सबरी माता इंतजार करत हे, भगवान कब आही, कब आही, कब आही। अब एक दिन समय आगे, सबरी के आंखी कम दिखत हे, चुंदी ह पाक गे सबरी दाई के, लउठी ल टेक के रेंगत, राम, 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 राम। राम, राम कहत कहत सबरी दाई रेंगत हे। एक दिन समय आगे, लक्ष्मण जी महाराज अउ भगवान राम दोनों झन सबरी के कुटिया के तीर में पहुंच गे भाई। सबरी देखि राम गृह आए, मुनि के बचन समझि जिय भाए। चराचर के आघू म खड़ा होगे सबरी, ओतकी बेर भगवान के चरण में फूल बिछात रहय। भगवान ल सबरी दाई देखिस, देखते रहि गे गा माता सबरी ह। भगवान के जटा के मुकुट हे, वनमाला पहिने भगवान ह, भगवान के भुजा बहुत लंबा लंबा हे, सुंदर जोड़ी हे, एक गोरिया एक करिया, दोनों झन के जोड़ी बहुत सुंदर दिखत हे। सबरी दाई देखिस, देखते रहि गे। भगवान राम ल पूछिस, ते कोन अस? राम किहिस, मैं राम ओं सबरी। सबरी माता के आंखी डहर ले आंसू गिर गे, महाराज, कोन सा राम हो आप? मैं तो चार झन राम ल जानथों महाराज, कोन सा राम हो आप? भगवान राम सबरी ल कहे, सबरी, आप कोन कोन सा राम ल जानथो? सबरी कहे, एक राम घट घट में देखा, एक राम तो जगत पसारा, एक राम तो जग से न्यारा, एक राम दशरथ के ललना, एक राम तो घट घट में देखा। कोन सा राम हो राम? एक राम तो जग से न्यारा है, संसार से न्यारा एक राम है। एक राम राजा दशरथ के घर में जन्म लेने वाला, एक राम तो संसार बनाने वाला, आप कौन सा राम हो? सबरी माता के आंखी डहर ले आंसू गिर गे। भगवान कहे, सबरी, आप जेन राम ल खोजत हो, मैं उही राम हों। अतका बात ल सुनिस सबरी दाई, भगवान के चरण में गिर गे, प्रभु, आज तोला मोर सुरता आइस हे। मोर चुंदी पाक गे, आंखी कम दिखथे महाराज, बढ़िया आंखी दिखतिस त तोला एकदम नजर भर के देखतेंव परमात्मा। आज कइसन दिन लान के देखा दे मोला। भगवान कथे, मत रो दाई, मत रो, मुख बचन न आवा, पुनि पद सरोज सिर नावा। सबरी माता के मुंह डहर ले बचन नी निकलत हे। जब आदमी ज्यादा खुश होथे ना, त रोथे, अउ आदमी ज्यादा दुखी होथे, त रोथे। लेकिन सुख के आंसू हमेशा ठंडा रथे, अउ दुख के आंसू गरम रथे भाई। हाँ, तुमन चीख के देख लू, अगर तुमन चीखना चाहो तो। हाँ, रोहू अउ एक कनिक चीखू। हम चीख के देखेन, तेकर सेती गोठियात हन। बोलो सियावर रामचंद्र की जय। त जेन दुख में रोथे, तेकर आंसू ह गरम रथे, काबर शरीर ह उफनात रथे। है नी गा? कतका उफनात रथे, मैं का बतावंव, का देखंव मैं यार। कतका बेर पहुंचातेंव त कतका बेर ओला बतातेंव, उफनात रथे शरीर ह। अउ आदमी ठंडकता में रोही नहीं, हाँ, अउ सुख में रोही त ठंडकता रथे आदमी ह। गोसाई तुलसीदास जी महाराज किहिस, माता सबरी के मुंह डहर ले बचन नइ आथे, भगवान ला धरिस। "आव भगवान, आव" कि सबरी ह अपन कुटिया म भगवान ला लेगिस अउ भगवान ला लेके माता सबरी ह जेन कचरा फेंके रहय ते घुरवा म बइठार दिस कथे। अउ लक्ष्मण जी महाराज कथे, "भइया, हमन घुरवा म बइठे ने, डोकरी कचरा फेंके हे तेकर।" लक्ष्मण जी महाराज ले कहे भगवान राम के, "लक्ष्मण, मोर भक्त में जे जगह बइठारथे, बइठ जथों भाई।" "नहीं भइया, तभो ले कचरा ल फेंके गा ही गा, तेकर कचरा म ते बइठ गे।" भगवान राम कहे, "लक्ष्मण, जहाँ भी बैठा दे भक्त, मैं वहाँ बैठने के लिए तैयार हूँ।" हाँ, तेकर सेती गा राजा बलि किहिस, "महाराज, जब मोर से अतेक खुश हस तेहा, त मोला वरदान देना चाहत हस, त मैं जेती देखों तेती ते दिखस" किहिस भगवान ला। भगवान कथे, "कइसे बात करथस बलि? अरे जेती देखबे तेती कइसे दिख जहूं जी मैं?" "नहीं महाराज, अगर मोला देना चाहत हस त इही वरदान दे, जेती देखों तेती ते नजर आ।" त भगवान कथे, "तेकर सेती अब मैं तोर घर में मिही रहूं ददा" किहिस भगवान। हाँ, मोर कहने के मतलब हे कि भगवान ला जे जगह आदमी जे जगह बलाथे, जे जगह बइठारथे, भगवान तो केवल प्रेम चाहत हे भाई, कुछ नहीं चाहे भगवान। हाँ, दाई मन ला देखबे, अभी भयंकर उपास हे, सम्मार उपास। शंकर भगवान में अस पानी रुतोस, अस पानी रुतोथे। इकर पानी रुतोस, शंकर भगवान जुड़ायल धर ले। ओतका दिन ले वो मंदिर में झाड़ू लगइया नहीं मिलतिस तोला। सुने गा? हाँ, तुंहर बात नहीं करत हूँ मैं, हाँ। मोर बाई उपास हे, तेल गोठियात हूँ। ओतका दिन ले देखबे, कोई उपास रहवइया नहीं मिलत रहिस। वो शंकर भगवान के मंदिर में जाने कनी बहार देबे, मैं अब बूता करत हूँ, बाहिर ही उसरे, अइसे का हे? अब वो भागवत ल सुने, सब ले मन बदल गे आदमी के। हाँ, सब समस्या का एक लोटा जल, सब समस्या का हल। बढ़िया बात हे, कम से कम काकरो बात सुन के धर्म में थावस कम से कम, है नहीं का? काकरो बात सुने के बाद आदमी के जीवन में कुछ तो उतरिस। हाँ, लेकिन आज आदमी अलग दिशा में भागत रहिस आदमी ह। भगवान भोले बाबा की कृपा। तो आज माता सबरी के कुटी, भगवान के कहने के मतलब ये हे कि आप जिंदगी भर चाहे कुछ भी ना करो, कुछ भी मत करो, सिंगार मत करो, लेकिन मोर ऊपर प्रेम करो, पैसा मत चढ़ाबे, चल जही। हाँ, शंकर भगवान के मंदिर नहीं जाबे, चल जही। लेकिन अगर आदमी के जुबान अच्छा नहीं हे, त कभू नहीं चले, याद रखबे। तेकर सेती जुबान मीठा होना चाहिए, प्रेम के साथ भगवान ला बला। सबरी दाई भगवान ला प्रेम के साथ कचरा म बइठार देथे। भगवान राम माता सबरी ल किहिस, "दाई, ए दाई।" "काय राम, मोला दाई कथस ते?" अउ सबरी दाई अउ रो डरे, "अरे ददा रे, आज पहली बार कोनो मोला दाई केहे।" हाँ, अरे कितना ममता होता है, जब अपन बेटा या पराया के बेटा माँ कहे, तो दाई के हृदय ह गदगद हो जाथे गा। अउ अपने बेटा कोई बेनी ल धर के खींचथे नहीं, तब दाई के कलेजा छल्ली छल्ली हो जाथे, याद आथे। हाँ, कई झन बेटा दाई के बेनी ल पकड़ के खींचत निकालथे, "काय करे मोर बर ते हा?" दाई रोवत रोवत कथे, "बुधारू, तोर तबीयत खराब रहिस, मोर ऐंठी ल बेच दे रे, तोर इलाज कराए बर।" "बेटा, तोर बाबू बेटा 1 एकड़ जमीन ल बेच के तोल बचाए रे, आज मोल का करे कि कथस रे, मोर कलेजा छल्ली छल्ली हो जथे हीरा।" दाई ल भले लात में मारथे बेटा, लेकिन दाई कभू बेटा कहे बर नहीं छोड़े, भले बेटा दाई ल दाई कहे बर छोड़ दिही। अतका मया करने वाला होथे दाई ह। हाँ, संसार में माँ जैसे कोई नहीं हो, कोई माँ कहि दे तो हृदय पिघल जथे। तेकर सेती दाई मन न जब बेटा के बिहाव करथे ना वो, त दाई मन दूध पियाथे बेटा ला। "देख बाबू, जाथस बहुरिया लाने बर रे, मोल मत भुलाबे बुधारू।" कतका रोथे दाई ह, मउर सोपत सोपत रोथे, मत भुलाबे रे मोला, बहुरिया लानबे त। लेकिन आज के बेटा बहू आए के बाद दाई ल भुला जथे भइया। बहू आए के बाद दाई ला तिरस्कार करथे आज के बेटा। याद रख, एक दिन तहूँ काकरो, तोरो घर में कोई बहुरिया आही, जइसे आज तिरस्कार करते करे तोर माँ बाप के, उसने तोरो तिरस्कार होही। वो दिन लगही तोला कइसे लगे। जीवन में माँ बाप के कभी तिरस्कार मत करना। जो माँ बाप जनम दे हे, ओकर से बड़े भगवान दुनिया में कोई ही नहीं हो सके, याद रखबे ते ह। जेन माँ के तिरस्कार कर दिस, ओला नरक में जगह नहीं मिले। तेकर सेती माता सबरी ल जब भगवान माँ कहे ना, सबरी दाई रो डरे, फेर लहुट के आ जाए, भगवान मोला माँ केहेस का? कितना भाव रहिस भगवान के जीवन में। अब आज के लइका जेन दाई जनम दे, तेला माँ नहीं कहाथे। हाँ, अपन सास ला भले माँ कहि दिही वो। फटफटी म ही दाई देखत रथे, मोर बेटा गांव ल आके पांव परही। का मंजाल के बेटा फटफटी ले उतर के पांव परे, का मंजाल के बहुरिया सोझ अपन एहे ल धरही बेग ला, मुहूं ल टेड़गा टेड़गा करत करत कुरिया म खुसर जथे, लेकिन सास के पांव नहीं परे गा। हाँ, मोर आँखी म देखे हों, रोवत रोवत कथे, देखत हस बेटा कइसे करथे रे मोला देख के। मोर कहने की मतलब ये है, माँ का शब्द है और माँ के शब्द का उच्चारण अगर होता है तो माँ कहते ही जीवन में, माँ कहते ही मुँह उल जाता है और बाप कहते ही बंद हो जाता है। हाँ, माँ जीवन देने वाला है। एकर सेती माँ जब कहिस तो सबरी दाई बहुत खुश हो गे। दाई, ए दाई, मोला भारी भूख लागत राम। तोला भूख लागत राम? दौड़ के आ जाए सबरी दाई ह। आज तो सबरी दाई घर के अपन नानचिन खदर के कुरिया म रहय ते कुरिया ल जाके खोजिस, कथे, राम कहीं खाहूं कहात कुछु नहीं मिलत हे भगवान। अंतिम में सबरी दाई कोंटा में एक ठन टोकरी में गा, हाँ, बांस के टोकरी बनाय रहय, ते टोकरी में कंद मूल फल सुरसि अति, दिए राम कहूँ आन, प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखान। छत्तीसगढ़ के आदमी मन राम, माता सीता, सब माता सबरी ह राम ला बोइर खवइस किहिस, काबर? छत्तीसगढ़ में बोइर के ज्यादा महत्व है। हाँ, सुरस मतलब मीठा रस, माता सबरी, कंद मूल फल, कंद मतलब कांदा, मूल मतलब जड़, अउ फल मतलब फल। हाँ, सुरस रति, अतका मीठा रहिस माता सबरी, जेन भगवान राम ला लान के खवइस, अति दिए राम कहूँ आन, भगवान के समक्ष सबरी माता लान के कंद मूल फल ला ला के दे देथे भगवान ला। भगवान काबर खाथे जानथो? काबर खाथे? भगवान सबरी दाई के जेन बड़ौकी करिस, शायद काकरो बड़ौकी नी करे हे। जब भगवान के 14 बछर के वनवास गइस अउ माता कौशल्या भोजन बनइस, तब कौशल्या राम ला पूछिस, राम, बढ़िया लागथे बेटा मोर भोजन ह रे? अब्बड़ दिन के बाद खात हस मोर लाला, कइसने लागे हे? भगवान राम किहिस, दाई, तोर भोजन ले जादा तो सबरी के सुक्खा बोइर मिठाइस वो। देख दाई, तोर ये भोजन मोला अच्छा नी लागत हे। सबले जादा जब मोर सबरी मोला बोइर खवइस ना, ओकर ले आज तक उसने भोजन मोला मिलेच नइ हे, किहिस भगवान हा। हाँ, सीता घेरी बेरी कहे, भोजन पकाय रहे प्रभु, कइसे लागत हे मैं भोजन बनाहूं ते हा? सीता ल कहे, सीता, सबरी के जइसे आज तक मोला खाना नी मिले हे। कहने के मतलब ये है कि जहाँ जीवन में प्रेम है, वो जगह में ही भगवान पहुँचथे भाई। चाहे ते कांदा ल लान के खवा देबे, भगवान खा लिही। हाँ, आदमी हा पहिली तरिया म नहाथे त अपन नहाथे शंकर भगवान। ते पहिली शंकर भगवान ला नहाथस ते नहाथस? पहिली ते तरिया म बूड़बे, तब शंकर भगवान में रुतोबे उही पानी ला, है नी गा? के पहिली हमन शंकर ला नहाथन त हमन नहाथन? सोच ना ते हे गा। तब भगवान काबर स्वीकार करथे? एकर सेती काबर ओमे प्रेम मिले हे। मिठाई में पहिली माछी झूम जाय रथे, तब ओला मिठाई ल चढ़ाथन हमन। तब मिठाई आरुग हे का? नइ हे। वो मिठाई ल पहिली माछी जमा डरे हे ओला। आदमी कथे, आरुग ला लानबे, दूध ला आदमी चढ़ाथे। पहिली बछरू पियत ओला, झटवार आगे वो जा ढील तो दूही ओला, तब पहिली बछरू पीथे। आज कथे आदमी आरुग हे। त भगवान काबर स्वीकार करथे? एकर सेती काबर ओमे प्रेम मिले हे, प्रेम। अउ जेकर जीवन में प्रेम मिले, भगवान उही ला स्वीकार करथे भाई। माता सबरी के हृदय में कोई प्रकार से गुठलू, कामना के गुठलू सबरी के जीवन में नहीं रहिस। हमर जीवन में कामना के गुठलू हे, भगवान के भी मंदिर में जान तो कामना लेके जाथन, लेकिन सबरी जेन फल खवइस, तेमे कोई कामना नहीं है, कोई ईर्ष्या नहीं है, कोई दोष द्वेष नहीं है, कोई कपट छल छिद्र नहीं है सबरी के फल में। तेकर सेती भगवान ह कंद मूल फल सुरसति दिए राम कहु आन, प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखान। भगवान बार बार बखान के सबरी के कंद मूल फल ल खाथे। अब कंद मूल फल के मतलब अउ काय होथे, एक भजन के पश्चात। सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। तोरे सुरता मा रामा, मन मोर तरस जाथे राम। तोला देखे बर रामा मोर दिल। माता सबरी कहे भगवान, तोला देखे बर रामा मोर मन तरस जाथे राम। तोरे सुरता मा रामा, मन मोर तरस जाथे राम। तोरे सुरता मा रामा, मन मोर तरस जाथे राम। तोला देखे बर रामा मोर नयन, तोला देखे बर रामा मोर नयन बरस जाथे राम। तोरे सुरता मा रामा, मन मोर तरस जाथे राम। तोरे सुरता मा रामा, मन मोर तरस जाथे राम। चकोर बन के देखत रहिथंव रामा तोर चरणन ला, दरस दिखा दे राघव आके मोर अंगना मा। चकोर बन के देखत रहिथंव रामा तोर चरणन ला, दरस दिखाए राघव आके मोर अंगना मा। तोला देखे बर रामा मोर मन, तोला देखे बर रामा मोर मन तरस जाथे राम। तोरे सुरता मा रामा, मन मोर तरस जाथे राम। तोरे सुरता मा रामा, मन मोर तरस जाथे राम। तोला आही कहिके राघव आस लगाए हंव, तोरे दरस बर रामा नैना बिछाए हंव। तोला आही कहिके रघुवर आस लगाए हंव, तोरे दरस बर रामा नैना बिछाए हंव। तोला देखे बर रामा मोर दिल, तोला देखे बर रामा मोर दिल धड़क जाथे राम। तोरे सुरता मा रामा, मन मोर तरस जाथे राम। तोरे सुरता मा रामा, मन मोर मोर तरस जाथे राम, मन मोर तरस जाथे राम, मन मोर तरस जाथे राम, मन मोर तरस जाथे राम। बोलो सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। राम कथा धर्म अनुरागी पावन ग्राम सेमहरिया। त माता सबरी भगवान ला कंद मूल फल लान के भगवान ला खवइस। फल खवइस भगवान ला, कांदा खवइस भगवान ला, अउ सुरस, अतका सुंदर रस पीस भगवान ला माता सबरी ह। भगवान राम बखान बखान के खा हे। कई संत महात्मा किहिन कि सबरी अपन जीवन के तीन फल ला भगवान ला अर्पण करिस। पहिली बचपन ला भी भगवान ला समर्पण कर दिस सबरी ह, दूसरा जवानी भगवान ला समर्पण कर दिस सबरी ह, अउ तीसरा सबरी अपन बुढ़ापा ल घलो भगवान ला अर्पण कर दिस गा। जीवन के तीनों फल ला माता सबरी अर्पण कर दिस। तो कई झन महात्मा मन किहिन कि तीन फल माता सबरी अर्पण करिस भगवान ला। भगवान बहुत प्रेम के साथ खाथे, अपन जीवन ला पूरा भगवान ला समर्पित कर दिस सबरी हा। रामचरित मानस में कहे, माता सबरी हे तौन जोरि पान कै आगे भई ठाढ़ी, प्रभु बिलोकि प्रीति अति बाढ़ी। भगवान के आघू में दोनों हाथ जोड़ के सबरी दाई खड़े हे, तरतर तरतर आंसू बोहात हे। सबरी ल कथे, काबर रोथस अम्मा, मत रोए कर जादा। सबरी कहे, भगवान, बहुत दिनों के बाद आपके दर्शन मिले महाराज। किहि विधि अस्तुति करों तुम्हारी, अधम जाति मैं जड़ मति भारी। भगवान, कोन प्रकार से तोर स्तुति करों महाराज? मैं अधम जाति के हों, मोर पास कोई पढ़े लिखे नहीं हों, बुद्धि नहीं है। हाँ, भगवान पढ़े लिखे नहीं देखे जी। अउ आदमी तब ज्यादा पढ़े लिखे ततकी अउ ज्यादा बिगड़ी, एमए, बीए, एमएससी करे आदमी है। हाँ, एमएससी करे के बाद, ज्यादा पढ़े लिखे के बाद आदमी शहर में जाके देख लेते हैं, बड़े बड़े पढ़े लिखे, बड़े बड़े नौकरी वाला, 80,000, 90,000 तनख्वाह मिलने वाला। तोर ददा कहाँ है कि पूछबे त अनाथ आश्रम में है कथे। का जी, वो कुकुर के दू नंबर ला डालना, साफ करना पसंद करही, लेकिन बाप के थूके ल देखना पसंद नहीं करे आदमी। हाँ, कुकुर ला धर के भागत रथे कई झना। ओतकी पान तोर बाप के संग में भागते ते शायद अच्छा जिंदगी जीते ते। मोला बड़ बोलथे कि मत कहो। आज के जेन दुनिया है, ओला देख के बोलथों मैं। काल कोनो ल कहीं लागे, ठेस लागे, त हमला का है, तोर घर में रबे। बोलो सियावर रामचंद्र की। आज के परिवेश कैसा है, हमको आज सुधरना पड़ेगा। हाँ, आदमी कथे हम जीवन में बहुत आगे तरक्की कर लिए। का तरक्की करेन हम, बता? हैं? कुछ तरक्की करेन हम? तरक्की वो कहता है जहाँ संस्कार हो। पहली स्कूल में रामायण पढ़ाया जाए, अब स्कूल में कोनो रामायण पढ़ाथे सुने हस ते? हैं? डीजे डांस सिखोथे स्कूल में। तब वो लइका कइसने रही ले त बता, डीजे डांस वाला। त पहिली पूछ ले सियान मन ला, हमन पढ़े ल जान, हमरे जमाना में जब खाना खाए के छुट्टी हो त लइका मन ला गोल बइठारतिस अउ रामायण पढ़वातिस पहिली एक एक चौपाई। त वो लइका के संस्कार अच्छा रहे। अब वो डीजे डांस में नाचत, ओकर कटिंग ला देखबे त अतकी म समझ जबे ते। कोन सा कटिंग हे? अरे, अइसे करे रथे। अउ आदमी ल देखही तब वइसे करथे, अइसे चुंदी ला। कोन सा कटिंग हे? ये बोकरा कटिंग हे पापा कथे यार। मारे न यार, तोर बोकरा कटिंग के मारे। हाँ, यादे मन में खिनवा पहिने रही। हाँ, मैं कथों खिनवा ला काबर पहिने, चूरी ल घलो नहीं पहिन ले। सोच न गा ते ह। क्या यही हमारी संस्कृति है क्या? माता सबरी हे तौन भगवान ला कहे, महाराज, मैं पढ़े लिखे नहीं हूँ। आज के पढ़े लिखे आदमी अउ पहिली पढ़े लिखे नहीं रहिते। आज के पढ़े लिखे आदमी अउ पहिली के सबरी कहे, मैं अधम जाति हूँ, नीच जाति को, पढ़े लिखे नहीं हूँ, ज्यादा मंतर जंतर नहीं जानो महाराज। अधम जाति मैं जड़ मति भारी, मैं अधम जाति हूँ, जड़ मति हे, मोर मति एकदम जड़ हे महाराज। कोन प्रकार से तोर स्तुति करों परमात्मा मैं? अधम ते अधम अधम अति नारी। ले त ओतका जान सबरी जेकर तीर में भगवान गे हे, वो अपन आप ला अधम कथे जी। हव। अउ हम हा 4 दिन उपास रहि गेन त छाती ठोंकथन। हाँ, 15 दिन ले, 9 दिन ले उपास रहे हों मैं, नवरात्रि मोला अच्छा नहीं लागिस इसने में। बिना चप्पल के रेंगत रथे कई झन। आओ देखबे, 9 दिन उपास, उपास हों भाई। 10वाँ दिन, दसरा के दिन पूछबे कहाँ हस यार, भट्ठी म हों कथे। सोच न गा ते ह। 9 दिन उपास रहे के बाद आदमी कहे कि भगवान मेरे को नहीं मिलता। आज के आदमी ल देख, कितना भगवान के अपमान करत आदमी हे। हाँ, आदमी शाम के पूछबे कहाँ जात हस ते, त एकदम शान के साथ कथे, मैं मंदिर जात हों, जानी मानी राजीव लोचन के दर्शन करे जात हों तइसे। हाँ, मैं मंदिर जात हों, कौन सा मंदिर जी? त भट्ठी जात हों कथे वा। त हमर भगवान के मंदिर तोला भट्ठी नजर आथे, मतलब सोच ना गा। ओकर बोले के टेक्निकल ल देख, एकदम छाती ठोक के कथे, मैं भट्ठी न मंदिर जात हों। अउ कहाँ जात हस? अउ भट्ठी जात हों। त हमर भगवान हिंदू मन के मंदिर तोला मतलब भट्ठी नजर आथे। सोच ना भई ते, कितना अपमान करथे आदमी भगवान के। समझते हैं कि अच्छे शब्द का उपयोग कर रहे हैं। का अच्छा शब्द का उपयोग करे हमर भगवान के लिए ते? हैं? ते हमर भगवान के मंदिर ला भट्ठी कबे त अच्छा लगही हमला? हैं? अरे ओतका बेर यहाँ धक्का पहुँचता है, का बताऊँ मैं तोला, कहि देथों मैं। है नहीं का? आदमी कथे हम भगवान के सम्मान करत हन, का सम्मान करे भगवान के? ते गणेश भगवान ला बइठारे हस, डीजे बजात हस ते। हैं? ओकर गाना सुनही त गणेश भगवान ला लाज लाग जाही ओकर गाना सुन के। का जी? हाँ, वो गाना अभी अभी गाना निकले, हमर गाँव में बजात रहे, फूलमती, फूलमती तोला कइसे लागत? अरे ओला कइसे नहीं लागत हे, गणेश भगवान ला तोर गाना सुन के मंडप ला छोड़ के भागे के मन लागत हे। क्या यही हमारा धर्म है क्या? गणेश भगवान ला बइठारे त इसने गाना बजाबे जी ते जी। आदमी कथे हम पढ़े लिखे बहुत तरक्की कर लिए, का तरक्की करे ते ले बता। भगवान तो डीजे बजा, अरे बजा ना गा, लेकिन इतना अश्लील गाना मत बजा कि भगवान को भी तुम्हारा गाना सुन के भागना पड़ जाए, है नहीं का? आदमी कथे, जब वो पहिली के जमाना का आदमी पढ़े लिखे नहीं रहिसे, कोई धर्म के आदमी अपन तिहार होय डीजे बजा के नहीं नाचे, लेकिन हिंदू धर्म के आदमी अपन तिहार में डीजे बजा के नाचथे। हाँ, ते देख ले कोई धर्म के, वो डीजे वाला मोला गारी देत रहिस होही, मोर डीजे ल बंद करवा दिही का हरे कहिके। मैं तो डीजे ल नहीं कहत हों, डीजे बजा, लेकिन भगवान के लिए अश्लील गाना बजा के मत नाच। अरे बजाए में कोई मनाही नहीं है, त भगवान बर त इसने चिपका ले फेविकोल से की बजाबे ते ह, हैं? दुर्गा ठंडा करे ल जात हस, फूल जमात हे। ओकरे सेती पेपर में सुने बर मिलथे, 10 झन चपका के मर गे। सोच ना गा ते गा। कहने के मतलब, आज के पढ़े लिखे पीढ़ी अउ पिछले के पढ़े लिखे पीढ़ी कइसे रहिसे? आज आदमी कथे हम पढ़ लिख के बहुत तरक्की कर लिए, का तरक्की करे ते ह? अरे दिखावा के भक्ति से भगवान मिलने वाला नहीं है। हाँ, सबरी के जीवन में दिखावा नहीं रहिस, अउ हमर जीवन में दिखावा है। हाँ, वो माटी के मुसवा कस प्रसाद चघात हव, घर में मुसवा निकलन दे एक, घर भर के मन लौठी बेंड़गा धर के दौड़ जाही, मुसवा कदे करे रे? ले बता ते ह। मोर कहने के मतलब ये कि जीवन में चाहे प्रेम करो आप भगवान के प्रति, पढ़े लिखे नहीं हो तो कोई बात नहीं, हाँ, लेकिन आपके जीवन में भगवान के प्रति प्रेम हो। अधम ते अधम अधम अति नारी, तिन महि मति मंद अघारी। महाराज मैं तोर का स्तुति करों, सबरी दाई ह भगवान के आगू में खड़ा हो गे वो। भगवान के आगू में खड़े खड़े माता सबरी ह, रघुपति सुनु भामनी बाता, मानहु एक भक्ति कर नाता। भगवान सबरी ल कहे, हे भामनी, हे सबरी, मैं कुछ नहीं जानों। का जानथस महाराज ते ह? हाँ, मैं तो केवल भक्ति के नाता ल जानथों सबरी। तेकर सेती केवट जी महाराज जब भगवान के गोड़ ला धोइस कथे ना, त बिच्छलहा पथरा म खड़ा कर दिस कथे गा केवट ह। लक्ष्मण कथे, बिच्छलहा म खड़ा होथस, मोर भसक गिर जाबे। भगवान कथे कि लक्ष्मण, केवट जी महाराज देख लक्ष्मण, भगवान नी गिरे, भगवान जब गिरे ल धरही ना, त मन मुड़ी ल खपखपा के जमा के धर ली। लक्ष्मण जी महाराज कथे, इसने मोर दिमाग खराब हो जाही जी। काबर जी? अरे ते गोड़ ला धोहूं के सब मुड़ी ल, तोर मुड़ी म दोनों ठन हाथ ला घलो मड़वाबे। हाँ, अरे केवट तो बहुत चतुर रहिस भाई। केवट कहे, भगवान गिरे ल धरबे त मोर मुड़ी म तोर हाथ ला रख देबे, काबर गोड़ के साथ साथ तोर हाथ घलो मोर मुड़ी म माड़ जाए। कितना तजुर्बावान रहिस ओ, है नहीं का? मोर मुड़ी में तोर हाथ माड़ जाए महाराज, एकर ले बड़े। तेकर सेती देवता मन पुष्पक वर्षा करिस कथे केवट के ऊपर, तोर जइसे दिमाग वाला, प्रेम लपेटे अटपटे बिहसे करुणा, अटपटा भक्त हे केवट ह। हाँ, जेकर अटपटा बानी सुन के भगवान रीझ गे। माता सबरी ल कहे, सबरी, मैं कुछ नहीं जानों, तो मैं केवल, केवल और केवल भक्ति के नाता मानथों कि मानहु एक भक्ति कर नाता। माता सबरी ल भक्ति के नाता बतइस भगवान ह। भगवान ला सबरी माता कहिस, परमात्मा, आप कतेक दयालु हो महाराज। कई साल, करोड़ों साल तपस्या करे के बाद आप दर्शन नी दो, लेकिन आज मोला कितना भाग्यशाली हूँ मैं हा कि आप मोर कुटिया म आए हो महाराज। मैं कितना भाग्यशाली हूँ। जाति पाति कुल धर्म बड़ाई, जाति पाति कुल धर्म बड़ाई नी मानों किहिस सबरी हा, सबरी ल भगवान राम हा, धन बल परिजन का चतुराई। महाभारत के कथा म मिलथे, है नी गा? धन बल, दुर्योधन कर धन के कमी रहिस का? है नी गा? भगवान चाहतिस त दुर्योधन डहर जाके मिल जातिस, लेकिन भगवान तो केवल केवल प्रेम देखथे, अर्जुन के डहर मिल गे भगवान हा। दुर्योधन ला कहे, दुर्योधन, हमारी सारी चतुरंगनी सेना एक तरफ और हम एक तरफ, कोन ला चुनबे दुर्योधन? दुर्योधन कथे, ददा, मोर सेना ल दे दे। ते एके झन जाबे। दुर्योधन ला किहिस, मैं बिना अस्त्र शस्त्र के ही जाहूं दुर्योधन, अगर कबे तोर रथ ला हाँक दूं ददा, एक कनी घोड़ा भर चलाए काम करहूं मैं किहिस दुर्योधन। दुर्योधन कथे, अइसे फोकट आदमी नी लेगों मैं किहिस। हाँ, फोकट की मेरी आवश्यकता नहीं है, मैं तो आपकी चतुरंगी सेना चाहता हूँ महाराज। हाँ, त भगवान ह कोन ला पसंद करथे? त जेकर जीवन में प्रेम हे, भले तोर घर में धन नहीं हे, हाँ, तभो ल भगवान चल दिही जी। जाति पाति कुल धर्म बड़ाई, जात पात ला भगवान नी माने, है नी गा? छत्तीसगढ़ में अइसे कई बड़े बड़े महात्मा हे, जिन जात पात ला भगवान नी मानिस। गुरु घासीदास बाबा की जय। ले बता, दुनिया में कर्म हे, मैं पाँव परत हूँ ओकर, ओकर कर्म महान हे दुनिया में। भगवान जात पात नहीं देखे, केवल इंसान का कर्म देखता है, वो कैसा कर्म कर रहा है। हाँ, ते बाम्हन घर के घर में जनम धरे हस, रोज दूसरा के 10 झन के कालर पकड़त हस, तब भगवान मिलही तोला? हैं? अब एक झन छोटे कुल में जनम धरे हे, अरे 10 झन के पाँव परथे, राम राम भैया, अरे गलत जबान नहीं बोले वह। अब एक झन बड़े जान घर में जनम धरे हे, ओकर मुंह देखबे देखन नी भाय। त जी, मोर कहने के मतलब ये है कि बड़े के घर में जन्म लेने से कोई बड़ा नहीं होता। भगवान राम किहिस, कोई धनवान के घर में जन्म ले ले, धनवान बड़े नी होय मोर नजर में। सबरी, मोर नजर में जेकर जीवन में मोर प्रति प्रेम हे, मोर नजर में वही इंसान बड़े हे किहिस भगवान हा। आदमी के जीवन में प्रेम होना चाहिए जी, है नी गा? प्रेम हे तब भगवान आथे। सबरी माता कहे, महाराज, आप बहुत कृपालु हे महाराज, जीवन में सचमुच में भक्तिहीन नर सोवही कैसे, बिन जल बारिद देखही जैसे। बिना भक्ति के आदमी कइसे लागथे? कइसे लागथे? बिना भक्ति के आदमी कइसे लागथे? सुने हव? हाँ, गोसाई तुलसीदास जी महाराज कहे, जइसे बिना जल के बादल, है नी गा? बादल अब्बड़ घमड़ घमड़ के घुमड़त हे अउ पानीच नी गिरिस ओहा, त वो बादल कोनो काम के? इहाँ दुकाल परे बर खेत में दर्रा हन दे हे, अउ अब्बड़ बादर ह घुमर घुमर के आथे, एक बूंद नी गिरे गा। किसान मन देखत रथे, गिरते ते भगवान तोर पाँव परत हों, है नी? अउ बादर नी गिरे, तो बादर कोई काम के का? नो हे कोई काम के बादर। उही प्रकार से जेकर जीवन में भक्ति नहीं है, तो वो जीव उसने भले घुमड़ घुमड़ के बादर आथे, लेकिन जमीन में वर्षा नहीं होय, तो इंसान के कोई काम के नहीं है भाई। वो बदरा कोई काम के नहीं है। कतका सुंदर बनाए हे भगवान आदमी ला, है नी गा? ये चेहरा के कम से कम उपयोग कर, सुंदरता के। अब उहीच कर आँखी फिट करे, उहीच कर नाक फिट करे, उहीच कर मुंह फिट करे, करे नी? कहीं चीज ला खाए बर हे त आँखी ल देखा ले, देख तो केरा सरे धुन नी सरे, ये देखही। हाँ, ईच कर सुंघा ले, देख तो बस्सात नी, ये सूंघ दी, ईच कर खवा ले, ले खा ले, खा दी। अब ये नाक ला एदे डहर फिट करती ता, ले सूंघ तो रे, अइसे सुंघाते डहर, अइसे, है नी? अउ आँखी ले एदे कर फिट कर रहती, देख तो सेव कइसने। सोचते हैं, कतका स्टैंडर्ड फिट करे हे भगवान ह। अब ईच कर मुंह फिट करे, ईच कर, एदे कर कर दी, लेन खान अइसे कि खवाते, भात ल अइसे धर रहते, एती सुंघाते, एती खवाते, एती देखाते। ते सिस्टम में फिट करे, तेला अउ सिस्टम ला बिगाड़त हे आदमी मन ह। एक ठन गोड़ ला टूटत तेल जोड़ नी सकत हस, ते सिस्टम बना डरबे। कतका सिस्टम में बना हे, ले बता। बाबू पीला मन के दाढ़ी आथे, दाई मन के दाढ़ी नी आय। तुंहरो दाढ़ी आती सब कथे, चल ना यार दाढ़ी बनाई। सिस्टम ला देख भगवान के, इतना सिस्टम से बनाए भगवान हा। हाँ, बाबू पीला मन के आही, हाँ, अउ तोर हस्बैंड आतिस, तोर माँ कहाँ गे रे? वो दाढ़ी बना रही है पापा, ये दे। लौठी ला हम इहाँ खपटा मार के आथन, वो दाढ़ी बनाए। बोलो सियावर रामचंद्र की। कहने के मतलब हे, कितना स्टैंडर्ड से भगवान सेट करे तोर चेहरा ला, त ते काबर ओला बिगाड़े में लगे हस गा? हैं? सेट हो ना भाई। त गोसाई तुलसीदास जी में बिन जल बारिधि देखई जैसे। अतका सुंदर चेहरा पाए के बाद भी अगर आदमी भक्ति नहीं करे, त ओकर जिंदगी बेकार हे। सबरी माता ल कहे, सबरी, ते बहुत बढ़िया भाग्यशाली हस। सबरी माता कहे, सिरतोन में परमात्मा, आज भगवान राम के आघू में खड़े हे। सबरी माता के आँखी डहर ले आंसू गिरत हे। भगवान सबरी माता ल नवधा भक्ति सुनाइस किहिस गा। रामचरित मानस में माता सबरी ला नवधा भक्ति सुनाय हे, अउ महाभारत में अर्जुन ला भगवान कृष्ण हे तौन गीता के संदेश दे हे कि रामचरित मानस के गीता नवधा भक्ति अउ महाभारत के गीता तो अर्जुन ला सुनाय हे कि। आओ, एक भजन के बाद पीला बत्ती संकेत करत हे, बढ़िया करे जलाय ते भैया। एक झन अब्बड़ फोन लगात हे, छट्ठी रामायण में आ जल्दी कहिके। बोलो सियावर रामचंद्र की जय। काबर लॉकडाउन के छट्ठी नहीं होय हे? जाबे अउ पूछबे लइका कदे हरे गा, त वो डिस्पोजल माटत तिही हरे कथे। अतका बड़ बाढ़ गे हे लइका डिस्पोजल माटे के लइका। ओकरे छट्ठी हे। चलो जलबो, बोलो सियावर रामचंद्र की। मया के बंधना भैया तोरे नहीं छूटे जी, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, सिया राम भजन मा। मया के बंधना भैया तोरे नहीं छूटे जी, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा। मया के बंधना बहिनी तोरे नहीं छूटे वो। जय हो। सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा। चंदा सूरज उवय बुड़य होवय बिहान रात, छिन छिन बाढ़े सिरावय नहीं मया भरे बात। चंदा सूरज उवय बुड़य होवय बिहान रात, छिन छिन बाढ़े सिरावय नहीं मया भरे बात। मया के बंधना भैया तोर नहीं छूटे जी, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, राम भजन मा, सिया राम भजन मा तोर चोला तर जाही जी, सिया राम भजन मा। थोरकन जोर से बजाओ ताली ला।